जय जोहार संगवारी हो। तो आज मैं धनेश के और एक ऐसन चैनल से वीडियो लाए हूँ, जेकर चैनल के आज तक कोई वीडियो शेयर नहीं है। ये मोर लिए भी एकदम नया चैनल है। वैसे तो मोर चैनल पे हमेशा एकदम गिने चुने क्रिएटर है, जेकर मैं वीडियो डालत रहता हूँ हमेशा। धनेश हो गइस, नितेश हो गए और लोकेश हो गए, सब ऐसे नाम के, और शंकर आनंद हो गए, इन बहुत सारे, मनीष स्टार हो गए, बहुत जन ऐसे हैं, लोकेश पटेल, सबके लगातार वीडियो मैं डालत रहता हूँ एक बार, लेकिन जो ये क्रिएटर है, एकर वीडियो पहली बार डाला। ये क्रिएटर के नाम है सीजी आशीष ऑफिशियल, सीजी आशीष ऑफिशियल। तो एकर चैनल से छह वीडियो है और धनेश भाई के चैनल के पांच वीडियो। लेकिन मोरे तो चलो वीडियो ला शुरू करथन। मोर नारियल मुंडा चाहिए। और वीडियो में लास्ट तक बने रहना, काबर के जो चैनल लेके आए हूँ ना मैं नया वाला, एकर वीडियो भी एक से बढ़कर एक एकदम मस्त। और धनेश भाई के तो पूछो ही मत, एकर वीडियो हमेशा अच्छा रहिथे, लेकिन आज जो पांच वीडियो है धनेश के, ऐसा वीडियो तुमन ये वाली वीडियो शायद नहीं देखे हो, मोर चैनल पे तो कतई नहीं देखे हो, वैसे देखे हो तो काकर देखे हो। तो चलो वीडियो शुरू करथन, वीडियो पसंद आए तो लाइक जरूर। तो ये पहला वीडियो है धनेश के चैनल। आज जाना रहिस गा। अरे कम से कम हरेली तिहार ल मान लेती साले गा। एक भेलम ना। हाँ। काय हरेली में तोर चड्डी उतार बस। अरे फेंक ना, देखा था मैं भी। हाँ, देख, देख, देख। मोर 500 दी, मोर 500 दी। ये ले ना यार। अरे चल, चल, चल। राम नाम सत्य है। राम नाम। ये देख, कुछ तो कांड करी। बता, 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 30 रुपए, 30 रुपए का। 100 चाला ले एक भेला में पार कर, 1000 बाजी। अरे डोकरी, इतना लंबा मत खेल यार, तोर घर में चाउर दार बर पैसा नहीं बची, समझान तो निकाला। 500 रुपए मोटा होने लगे। अरे पूर लू तुम दोनों कोई ला, ठीक है ना? हाँ, डन। लेकिन मोरो एक शर्त है। का? मोर नारियल मुंडा चाहिए। जाने चले। आ थो रुक। उधर भी नारियल मुंडा होते। जरूर कुछ काम होते, एक के बाद एक के साथ। अरे एक बार अउ सोच लो, समय है। अरे हमन का सोचबो, तय सोच। भोगा, मैं एकरे शोक पीरा बर कहत नहीं उठे मन के। चल, चल, चल। चलो, रेडी, रेडी। रेडी, हाँ। हाँ, चल ना। ये दे। दो, ये तीन। चल, हो गया। फेर फंसा दी बोला, फेर फंसा दी बोला। लेकिन मारिस बेचारा पर भगिस नहीं वहां से। ये धनेश के चैनल के ही दूसरा वीडियो। ये वीडियो तो मैं खुद पहली बार देखा, इतना दिन से वीडियो डाला था, लेकिन देख नहीं रही हूँ। अपन काम करत होगा। भगवान के कृपा देख काका, कालिच्चे ले हा नवा जेसीबी, अउ आज दे देख सरकारी काम मिल गे। अरे मैं ये पूछत हूँ, मोर जमीन में ते काय करत हस? अरे मोला नगर निगम के तरफ से आदेश मिले कि जग के जम्मो कचरा ल हटा के नहीं मेर खूंटा गड़ियाना हे कहिके। ये दे देख ना आदेश में परे दे। मोर जमीन निपोरे हे, ये दे देख मोरो मेर हे कागज। तो ओकर से मोला का लेना देना? देख काका, तोरा काई समस्या हे ना, नगर निगम में जा अउ वहाँ अपन जो भी करना कर, मोर काम करन दे, हट। मैं तो नगर निगम ला नहीं जाना, समझ गए? तो काय करना हे तेला कर ली नगर निगम, जा बुला के ला नगर निगम ला, मैं बैठे हे मेरे। इधर ही, आओ। मोला कचरा तिरिया दिस सेवक। अरे वो सारथी ल ओकर घर में लेग ना। ये तीसरा वीडियो, हाँ। धनेश के चैनल से। का निपोर हो गए यार, का निपोर ते डीजे लगाते हैं, दो बार भोग भोग पैसे बाजी, तहाँ तो बक्सा सब फूट गए। तो का पिरात रे सांवरिया? ये दू दाना बक्सा के तारा लूज हो गए भैया, वही लोग कसा। अले चल जल्दी कस, वो जाके बांध ओमा। दू दाना। बोल दे हो, बांध दे, ठीक? माथा खराब यार पूरा। ये दे दे। 6500 के स्पीकर हे, तो दाई डौका बनवा के दी बे, हैं? जी हाँ, यही जगह दिन दहाड़े लूटपाट, चोरी डकैत होथे। ये जगह यात्री मन आथे, अब वो कस्तूरी मेथी डाल के पानी बना अदरक के साथ। ए, अदरक कौन डलवाथे? अरे खा के देख, मुहा जाबे यार। अच्छा, कसूरी मेथी। वो देख, का होत होथे, देख तो। वो तुरंते देखते देखते ओकर मोबाइल ला छीन के भग जथे। ये जगह अतना लूटपाट के शिकार आम जनता, आम नागरिक राह चलती। अरे वो न्यूज वाले मन ता कुछ दिन से मोबाइल के छीना झपटी नहीं होवत हे, तो ओकरे न्यूज रिपोर्टिंग करत। अच्छा, अच्छा, चल जाबो। अपना खान तो दे। हाँ। चल खा ले, दे, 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 महूँ दे, दे। ये है। ये का हो गई? अरे मुंह के तो थूक ले, तब तो बात करबे। माइक धरिस, पूरा बक दिस। हे भगवान। भाषण देत देत प्रैक्टिकल यूज होए दे, रोड पे जाथे दे, भाई के चोरी छोरी है बेकर। ये दे ले, नंबर डायल हो गए तो। ये। हो गए। अच्छा, अइसने में होथे चोरी। अरे हो जाथे, नहीं निपोर हो गए, वो तो धर के भाग गए मोबाइल ला। प्रैक्टिकल हो गए। भाग गए? नया मोबाइल ले रहे हैं यार। अबे रुको रे। साले पकड़ तो रे, धर तो, धर तो, धर तो। अरे वो फोन धर के भाग गए रे। अरे नया फोन रे। पैंट पकड़ के भागत हे। मैं बदला बदलूं माँ कसम। प्रैक्टिकल हो गए, चल। अब ये पांचवा और नाश्ता कर ले। धनेश के चैनल से। सित्तो ए टूरा आथे रे, बड़ लोभिया हे रे। ए सेवक, ओ टूरा आवत हवय डोसा वाला, हाँ, देख ले। नहीं कहि देबे वो। हाँ, हाँ। ले न त कका, का खवाथस? या, डोसा के प्रसाद खतम हो गे जी। वाह, त मैं डोसा नहीं खाऊं जी, इडली खाता हूँ। ले। साले तू। ले बनवा। ए पंचू, ए रितु, अरे काका नाश्ता करवा। बुलावे काल कर होई, जब नहीं खिलाना रिश्ते। हाका मार के बुलाथे, ओकर बाद उल्टा पुल्टा बोल। अब ये कुल छह वीडियो सीजी आशीष ऑफिशियल के चैनल से। चैनल के ओरिजिनल नाम मैं डिस्क्रिप्शन में मेंशन कर दूँ, दोनों झन के देख लेना। ठीक नहीं हुआ। अरे आशीष, मोर मोबाइल ला देख तो रे, का हो गे, चलत नहीं है। अउ रुक भाटो, तोरो मोबाइल ला देखूं मैं। हट साले ला। पूजा, पूजा खोल रही। देला, का हो गे हे? का पता, सुबह कन के चलत नहीं है। अच्छा, चला। अपन तो बना नहीं पाइस। ये दे रे। साले तू। इसमें तो मुझे समझ में नहीं आ रही है, क्या प्रॉब्लम है? या, हव भाटो, सही में नहीं चला। देख लो, जमीन पे रखते हैं, मौका तो का कर सकते हैं, हाल बोलवा, मोबाइल दुकान खोल के बैठे। दबा। अब ये दूसरा वीडियो, सीजी आशीष ऑफिशियल। रंडवा मरबे ते हैं, रंडवा। अरे जा न रे सारा, एको ठन टूरी उरी सेटिंग कर रे। अभी नहीं करबे त का बुढ़ापा तक करबे? ऐसे बात नहीं है भाटो, कोनो फंसही तब तो फंसाहूं मैं। आज तक कोनो टूरी मोला भावे नहीं दे हे। वो गोठियाए जाथन टूरी मन करा त वो मन भाग जाथे। अरे वो देख झन टूरी आथे, जा ते आज बात करके देख। अरे नहीं फंसा यार, नहीं होगी जैसे लगत हे। मन हीरो टूरा मन ला चना भाजी हो गया। तो बन जा ना हीरो बे। कैसे? अरे हीरो मन का कुछ काही कांड कर, तन देख कैसे भाव दिही। त का करंव? जीजा मास्टर है। ते एक काम कर, एक पथरा ला धर, ओकर सामने में फेंक, तन झझक के गिरही ना, तन ते उठा लेबे, फिर देख। ते काम करही? अरे 100% काम करही यार, ते फेंक के देख पहली। देला। कुछ अलग ही कांड हो जाए। फेंक, फेंक, फेंक। अरे ले। इतना भारी अगर पत्थर रहितिस, तो सही में पड़तिस तो कोई कुछ बोले लायक नहीं रहितिस। दीदी। अब ये तीसरा video CG official, CG आशीष ऑफिशियल चैनल से। कौन सा? ये रे। कैसे कर सकते हैं रे? वो दीदी, मोर गोड़ फिसल गे रिहिस वो। त देख दाख के रेंगे कर ना रे, हाथ गोड़ लाग जातिस त। हाँ, नहीं लागे हवे। अब देख दाख के चलहूं। भागी। हेलो सुकेश, आज मोर तरफ से पार्टी है। देख ले। हेलो दुकान वाले भैया, तोर उधारी बचे ना, आज आवत हूँ तोला दे बर। अच्छा। ठीक है। पैसा चेक कर। सब भाई यार। ये रे। पाँचे गायब है। एकरे पैसा रिस लगा थे। 500 नोट कहाँ गए? जानी मोर 500 फटा वाला नोट ला देखे का वो? तो बट्टा में बदला दे। नहीं जी, मैं नहीं देखे हूँ। का बात? अरे, ओमा लॉटरी नंबर लिखे हे, 10,000 फंसे। कति के साले मिलत नहीं है। छी रे। इधर 10,000 ला नाली में फेंक पड़े। ये क्या हो गया? यही बहाने पूरा नाली साफ करही। अरे बने बल लगा के अइठ ना रे। अइठत हँव ना वो, अउ कतेक अइठँव मैं हा? आंटो घलो पिराय ल धर लिस, पिरा घलो जाही ए हा। नहीं चिराना रे त बने अइठ। ए ले, ए ले। हाँ, चल अब खींच। अउ खींच। अउ खींच। अब बने खींच ना रे। मारँव ना, एक के फट में लगवा लहू के। अब ये पांचवा वीडियो, ये भी दीदी, सीजी आशीष ऑफिशियल। तोला याद हे वो? मैं बचपन में तोर कर अब्बड़ शैतानी करत रहेंव, त तें मोला मारत रहे हस। हाँ, वो दीदी तो बहुत सुंदर हे। वो टाइम तो छोटे लइका रहेस ना। त अब तो बड़े हो गे हँव, मोला मारे काबर हस? मोला खोरवा करके रख देस। रोगहा लइका सन हरकत करबे त तोला मारहूँ नहीं का, तोर आरती उतारहूँ। ते बेचारा ला ते काबर मार दे हस वो? काबर नहीं मारहूँ? एकर करा 10 रुपया वाला साबुन मंगाए हँव, त 5 रुपया वाला साबुन धर के आए हे, अउ 5 के कुरकुरा खा दिस। एक बार अउ कुट साले ला। भाग रे दादा, गोड़ ला तोड़ डरिस, अब हाथों तोड़ डरही तइसे लागथे। 5 रुपये के चक्कर में। ये घर में कोनो इज्जते नहीं हे मोर। लड़का होके बर्तन मांजे ल परत। अपन काम ला खुद नहीं करती। का बोलस रे? सही तो बोलत हँव। मैं लड़का होके बर्तन मांजत हँव, तोला एक लाज शरम नहीं लगे? हई, मोला बर्तन मंजवात हस तें हा। का लाज शरम रे? खाए बर तो नहीं कहस लड़का हो, काबर खात हँव कहिके? त एके दरी टूरी नहीं बना देतेस मोला। अब तो ठीक हे ना? ले बने मांज के रख, मैं आवत हँव। बने मांजना हो मोर सारी। भाई तो वो हाँ, भाटो एके दरी टूरी हे, समझ ले। अउ रखते हैं। मस्त वीडियो बनाए। तो चलो, ये वीडियो खतम होथे। जो ये सीजी आशीष ऑफिशियल हे, एकर भी सारा वीडियो एक से बढ़कर एक हे। अभी तक तो मैं सिर्फ यही छह वीडियो ही डाउनलोड करे हूँ, जो बहुत अच्छा हे। जब एकर चैनल से परमिशन ले लूँ, तब एकर लॉन्ग वीडियो भी, अब पता नहीं लॉन्ग वीडियो डालथे कि नहीं डालथे, भगवान जाने, चेक करूँ मैं। लॉन्ग वीडियो अगर डालत होही तो लॉन्ग वीडियो भी तुमन के लिए लेके आहूँ। चलो, वीडियो पसंद आए तो कर लेना, और चैनल पे नया हो तो नया चैनल से लेना। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं। जय जोहार।